अस्सलाम वालेकुम नाज़रीन, KTN न्यूज़ में भलीकार आया शहर बानो मेमण ऐं मां आहियां सबा प्रो। नाज़रीन हेडलाइन सां वठी बुलेटिन जे आगाज़ में अहम ख़बर अवां सां झंपीर मां शेयर कंदासीं, जिते कोयले जी खाण दॿिजी वई आहे। 5 खां 6 पोरित दॿिजी विया आहिनि। झंपीर वेझो कोयले जी खाण ड्रही पई आहे, जंहिंजे नतीजे में 5 खां 6 पोरित दॿिजी विया आहिनि। ॿिनि जा लाश कढिया विया आहिनि। टटो मावा खे ख़बर ॾियो पिया, झंपीर वेझो कोयले जी खाण ड्रही पई आहे। कोयले जी खाण हेठि कमु कंदड़ पोरितनि मथां ड्रही पई, जंहिं सबबु 5 खां 6 पोरित दॿिजी विया आहिनि, जिन मां 2 जा लाश कढिया विया आहिनि। ठटे मां अवां खे ख़बर ॾियूं पिया, इलाइक़े वासी रेस्क्यू टीमूं ऐं झिरक पुलिस वाक़े वारे हंधि पहुतल आहे। 2 पोरितनि जा लाश कढिया विया आहिनि। तफ़सील मालूम कंदासीं। असां सां टेलीफोन लाइन ते मौजूद आहे KTN न्यूज़ रिपोर्टर महबूब रोही। जी महबूब, कहिड़ा तफ़सील आहिनि? जी, झंपीर वेझो मीटिंग रेलवे स्टेशन जेको कोस्तानी इलाइक़ो आहे, उनमें अफ़सोसनाक वाक़ियो पेश आयो आहे, जंहिंमें ज़रनवाज़ पठान नाले हिकु प्राइवेट शख़्स आहे, उनजी कोयले जी खाण ॿुधाई वञे थी, जेका दॿिजी वई आहे, ढही पई आहे, जंहिंजे नतीजे में उनजे हेठां 5 खां 6 पोरित ॿुधाया वञनि था त उहे जेके आहिनि उहे दॿिजी विया आहिनि। इब्तिदाई तौर ते हिन वक़्त ताईं जेके इतला मिलिया आहिनि, छाकाणि जो मुवासिलाती निज़ाम जो उन ते तमामु घणो वॾो इशू आहे। 2 लाश जेके आहिनि कढिया विया आहिनि, ॿुधायो वञे थो, जिन खे झिरक अस्पताल मुंतक़िल कयो पियो वञे। 2 जेके पोरितनि खे बेहोशी जी हालत में कढियो वियो आहे, पर इहो इम्कान ॾेखारियो पियो वञे त वधीक जेको आहे ख़दशो आहे, त वधीक पोरित उन में हुजण जो ख़दशो आहे, जंहिं करे उते मक़ामी माण्हू जेके आहिनि ज़ख़्मियुनि ऐं फोतियुनि जा लाश उहे पंहिंजे मदद पाण तहत कढिया आहिनि। जॾहिं त हाणे झिरक पुलिस बि उते पहुतल आहे, उन सां गॾो गॾु रेस्क्यू टीमूं जेके आहिनि एम्बुलेंस उहे ठटे खां रवानियूं कयूं वयूं आहिनि, पर कोस्तानी इलाइक़ो हुजण जे करे उते रेस्क्यू टीमनि खे ऐं रेस्क्यू में दुश्वारी पेश अची रही आहे। इहो कोस्तान जो इंतहाई ॾुराई इलाइक़ो आहे, जिते केतिरो ई जेके कोयले जूं खाणियूं आहिनि, पर मदनियात खाते पारां उन्हनि जी जेका आहे मॉनिटरिंग न हुजण जे करे ऐं उते सहूलियतूं जेके आहिनि तहफ़ुज़ हिफ़ाज़ती ऐं रेस्क्यू जूं सहूलियतूं न हुजण जे करे अहिड़े क़िस्म जा वाक़िया मुख़्तलिफ़ वक़्तनि ते पेश अचनि था, पर फौरी तौर ते रेस्क्यू न हुजण जे करे पोरितनि जो जानी नुक़सानु थिए थो। हिन वक़्त ताईं 2 जेके पोरितनि खे जेको आहे दॿियल हालत में कढियो वियो आहे, खोटियाई करे मक़ामी ॻोठाणनि कढी वरितो आहे। उन्हनि जा लाश झिरक अस्पताल पहुचाए पिया वञनि। 2 पोरितनि खे ॿुधायो पियो वञे त बेहोशी जी हालत में कढियो वियो वञे, जॾहिं त वधीक पोरित उते मौजूदु हुजण जा इम्कान आहिनि, छाकाणि जो 5 खां 6 ॿुधाया वञनि था त पोरित उन कोयले जे खाण में अंदरि वियल हुआ, कोयले जे खाण में कमु करण लाइ। कोयले जी खाण दॿिजी वञण जे करे 5 खां 6 पोरित उन में दॿिजी विया आहिनि, पर 2 ॼणनि जा लाश कढिया विया आहिनि। 2 खे बेहोशी जी हालत में कढियो वियो आहे ऐं पुलिस उते पहुतल आहे। वधीक जेके आहिनि रेस्क्यू टीमूं उते पंहिंजी कार्रवाई में रुधल आहिनि। मक़ामी माण्हुनि पंहिंजे मदद पाण तहत उन्हनि लाशनि खे 2 ॼणनि जे लाशनि खे कढियो आहे ऐं 2 अच्छा महबूब, इहो ॿुधाइजो त छा ख़बर पइजी सघी आहे त हिन वक़्तु कोयले जी खाण में केतिरा मज़दूर कमु करे रहिया हुआ? जी, छाकाणि जो ॾुराई इलाइक़ो आहे, सही अंग मालूम न थी सघियो आहे, पर जेके इतला मिली रहिया आहिनि उन इतला मूजिबि 5 खां 6 पोरित ॿुधाया वञनि था त उहे कोयले जे खाण में अंदरि हुआ। बाक़ी जेके पोरित हुआ उहे 10 खां 12 पोरित कमु कंदा आहिनि। बाक़ी पोरित मथे बीठल हुआ, तंहिं करे उहे बची विया ऐं कोयले जी खाण जेका दॿिजी वञण जे करे 5 खां 6 जो अंदाज़ो आहे त उहे अंदरि जेके आहिनि दॿिजी विया आहिनि। पर हिन वक़्त ताईं जेके पंहिंजे मदद पाण तहत रेस्क्यू कार्रवाई थी आहे, उनमें 2 पोरितनि जा लाश कढिया विया आहिनि ऐं 2 खे बेहोशी जी हालत में कढियो वियो आहे। ऐं चइनी जेके पोरितनि जो तालुक पठान कम्यूनिटी सां ॿुधायो वञे थो, जिन जो KPK सां तालुक आहे। ॿियनि जी ॻोल्हा कई पई वञे, मालूम कयो पियो वञे त बाक़ी घणा हुन में आहिनि। पुलिस उते पहुतल आहे ऐं हिन वक़्तु कोशिशि कई पई वञे त जेकॾहिं बाक़ी रहियल आहिनि त उन्हनि खे कढियो वञे, पर हिन वक़्त ताईं जेके आहिनि 2 फोतियुनि जा लाश कढिया विया आहिनि ऐं 2 पोरितनि खे बेहोशी जी हालत में कढियो वियो आहे। जी महबूब रोही, तफ़सील ॿुधाइण लाइ तव्हांजी वॾी महिरबानी। हिकु भेरो ॿीहर अवां खे अपडेट कंदा हलूं त हुकूमत सां ॻाल्हियूं